अरे जीन्स छोड़ के पेन हो साला बार नो तो ऊपर उघार हो जाई ए बमुनी चोरल बाते तो रोज हमरा के 2 दिन खातिर घरे जाए दी। घर का कर जेबू तनी नैहरे जाए के बाटे 2 नैहर में का करबू रे जेबू नैहर के मोबाइल संगे माल के दीदी के तबीयत खराब पता माल हैं नैहर में माल बा मालकिन ई सब का कहतनी कम नैहर में कौन कांड करे जाए के बा कुंवार रही ना मालकिन हां भलो एगो लड़का से प्यार करत रहे अब ना मालकिन हमरो बियाह शादी हो गेल हमहू अपना घर आ गनी धोखा में आ गइलू मालकिन का पहले के प्यार के दर्द दिल के बढ़ा के गोई अरे लही तई में उ 5.5 दिन का खी आखी हल्का नाचा मालकिन रवा गाना गाए में तो इतना निक लागले मन कला सब काम छोड़ के पहले हम गाना सुन कान छोड़ के चल नाच हम गाना गाई हैं हां उठी होना चल जा कहां जाके उठ के नाचे के बाज के पुरान सेट बा मालकिन बाबा मालकिन हई और सगोरी पला न राजा सेट को के आवनो लेट को के और सगोरी पला ने रानी सेट को के आवतानी रेल धके सगरी पलानी रानी फेल कोके आया बतानी रेल धके मालकिन है दूसरा गाना गाई ना हम नाचे जानी ना हां सलागर रे जी गु हाय मालिक चुप रहो ना तो अरे जमन जमन का साथ है हमारा तुम्हारा हमारा मालिक पापा आओ देखी छतवा पले अरे तो से क्या मतलब है हम मर्द नाचे के का हो हाँ हो ऊपी में का बा हां ऊपी में का बा यूपी में का बा बिहार में मालकिन बिहार में का बा पगली के डांस बा पगली के डांस बा पगली के डांस बा का दिया मैंने कहनी ना कि जा तो नहीं का गड़िया के किस्तवा फेल भइल बा गड़िया घिच के ले गेली वाला सन उहे छोड़ के आ लिया में असलीर परा गोल बाबने बाबा हम मनवा रहो तबे चेने बाबा अब गोरिया के किस कोई से भराई ओहो काक बा अरे लाया उठाई ललटे न लग रही आगा गावी घूम के पिटवाई चटाई ला उठाई ललटे न लग रही आगा गावी घूम के पॉप पिटवाई हां पॉप मने बाबा हैं पॉप मने हे बमला भतार बमला मालिक तो मालकिनों को लेके जाती संग संग घूम काहे के लेके जाई ओ जो कौना हाई कोर्ट में कौना थाना में कौना काम में जाए के बा चल हां तो मालकिन हइए नहीं मालिक में कौन काम चल हां के दोनों जन के मारे अच्छा हां मालिक की तो बात सही कहनी कहनी ना कि घबराए के नहीं खे जब तक ले हम गाड़ी के छुड़का के नहीं खिली आवत ना तब तक ले घर द्वार तू ही चला है सुखिया सुखिया के हमार गाड़ी के चलाई अरे घर चला ले तू चलावा हमार गाड़ी हां हो मालकिन तो अपने घर ले जाई का 2-4 दिन रख ले हां अपने घर गाय हाई ले टाटी मड़ई के देखी ना से बोलो टाटी मड़ई के देखी दातो सामने दातो हे टाटी मड़ई के देखी हो पागली तो दूर रही है आई पागली के टाइम से खाना बना के दिया एकरे चलते या तो नाम भगवान बहुत ज्यादा टेंशन भइल बा तेरे चलते ना वो दिन आइ रहल मैनेजर जीविया लरो राजा ओ दिन बेचारा आइ रहल मैनेजर पूछे खातिर मार देली मालकिन। उसरवा किस डबल कर देला आंख मुदले ए अनि जीविया में जीबिया सटाई के जतरा बिगाड़ ली लरो ले जाओ जतरा बिगड़ जाई ना बिगड़ी अरे बिगड़ जाई हम बना दे अरे ना बिगड़ी मालकिन जात नहीं भाई रहिए सुखिया घर आई ना मिल लगा सुखिया तो मालिक रातिया में ना रातिया में हम वहीं चक जानी ऊपर हैं अत हम ही थोड़े पूछत नहीं कि के ऊपर है के नीचे रहे मालकिन गाड़ी के किस्त भरे गइना हुआ मालिक ई ना के पहले घर बढ़िया बनवा दे गांव में कितना निमन घर छोड़ के कहत ना मालकिन के लेके कहत ही अलग दुनिया हम बसावल चाही ना मालकिन निक रहती पढ़ल लिखल ना तो और जाके गंगा जी में घर एगो बनल बाटे ना सही बना के मालकिन मालिक रहतन
पागल बौरा से बियाह कले है ना मालिक काहे खातिर कौची के कमी रहे इनकरा भिरी है मरो जिंदगी में आग लगावतिया मन त ना करला के एकरा घरे आई काम कर लेकिन मालिक अच्छा हुआ यही के चलते हम आ जाइला काम करे जल्दी जल्दी काम कर के मालकिन के गोड़ो दबावे के बाटे गोड़ दबा देब ना मालकिन सुत रही है तो नहीं मने हमू निकाल के कुछ खा पी ली ना यही से तो ए सुखिया ऊ का करे नती होई ना हम मर दे जा का करे सुखिया हां ए जे चूल्हा चौकी होइया बर्तन कि घरहू होई कैसे घरे आई बताओ कैसे भैंस बाज के तोड़ ले बड़ी सिंह हाँ तो घरो हम ही देखी बहरियो हम ही देखी और गाड़ी देतिया हमारा की के त्रिभुवन आबो ओकर धके अखे निकाल के नचवा दा एक दिन मालकिन के लेके चली का निपटा दी का कर सथे अरे मालिक मलिकानी के का लेके जेबू कहां सकी मलिकार वाला बनत न स मालकिन ऐसा आदमी है जे के एक बार जगह पर पड़ जाली ना जोर शोर से खत्म कर देली अच्छा बाद में देखल जाई जो मेथी आ बार और कुल पीस के ओकर सिंगिया पर ध दे कुल रे बार पीस के अरे मेथी पीस के आ बार एतर ध दे नीचा ऊपर से मेथी सिंग टूटला में उहे कुल लागेला जा कर मालकिन के छोड़ के हमारा से मानत है का भैंसिया नइखे जाके मालिक गोल बना गाड़ी के किस्त भरे कॉले बना नइखे जाके घर छोड़ के अच्छा हम जवन होई तवन जा देख ले जो तब मालकिन से बच कर रहन तरे लाइक करेली अच्छा उ रेल यहां तरे ला जाई जो ठीक बाटे का करब ने भैंस के सिंग टूटल बा हमार खा भैंस रखले बाड़ी कहला कि बेच दिया जाए त ना दूध देले 5 किलो कौन काम होई जा मलकाइन का करहो यहाँ खूब सुखू सुखुआ प्यास में बनी हो मलकाइन बैठी कबूतर बन गइला पानी पी कहाँ से पानी ले? गरम पानी क के लिए नहीं गाला फ्रेश रही रहो मैं बारी आ गल वैसे पियबे करता नहीं चोखा लेखा मुंह बना के महाराज पी के बताओ झूठ हो गई अरे तर माई के जूब में है ना सतर बहे ऊपर में बा अब हम काहे के पी हम पानी ना पिए पियले बनी कहाँ से पिला का बानर खाने मुंह बना बना देखा तनी ऊपर है हमारे अच्छा गलती हो गई तनी गाना गावा तो हम खुश नहीं खी आज उदास बा मन बा मलकार नहीं खाता बमला गोल बा किस में किस लेता हो भरत बाय महाराज किस्त भरे के बाद टेम्पू के किस भर गोल बा कि ना हमरा से बता गोल बा अच्छा जाए दी बोली नाचा तू नाची हाँ देखी हम पहले लवांडा के नाचे नाचत रहनी बैंड पार्टी में हुकरा के बाकी खोद देना सही तना कि हम भड़क गनी तो ऐसे काम बंद कर हुकरा देना से नाचा हैं हुकरा हुकुड़ा ना हुड़का कहल जाला उहे नाचो हुकरा वाला हुड़का वाला कौन हुड़का वाला ई का कहल जाला नाचा तारा के काहे गो बय नए त का महाराज में जावा तनी ना नचबे पम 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 वाव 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 पम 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 ए जे पम आ तो ने गाय पम आवे लागल पकड़ती हमरा से भाग गइल पटाइले रहे कौनो के का तारे लेखा पतर की गले मरस गल बिया लागे हो खदे ना पीछे हो खदे तब कैसे निकली अब हम कान तनी ए दीवार तोड़ दो हैं दीवाल अदर बात ठीक कहता नहीं मलकाइन खिया जी के देवलिया में अरसल बिया पतर की गलिया में तो दीवाल तो तोरा ही के पड़ी अच्छा है दे अस्थिर बिया ओ जे लेना चोरा ओ बे दूली ओकर मैं छिला जाई महाराज जाई पेटवाई सेटवाई हम जाता मालकिन नहीं के दिमाग से चला गया ना तो कहियो मुखिया सरपंच में उठवा दियो हम जाता नहीं तब अब तू आओ तनी हम हूं तुरंत गाय के बांध के गाय अरे टेंशन न रहो चली ना हाथ तर माई काम ना जी खीस में बानी हम के देखले देवाल तोड़ दिया मालकिन गाय ने ओरस गोल तो सब को याद जल घर जाला घर हम जाते केनी ओरस जाई बमरा तुरंत ही आ जाई चलो नारा में ओरस ही जाते हम हूं ना